की करे लगले ये? ए दीदी, कत्ते सिंगार पटार करी रहल छ? निकल ना बाहर। कुत्ता के ज्यादा देर दुआर पर बैठाना भी अच्छा बात नहीं हुए छे। ई साले साहब, जीजाजी का कुत्ता बोलना अच्छा बात हुए छ। सुअर के तरी दांत चिहारी रहल छ। हम्मे तोरा नाम लाग बोलल छौ की? नहीं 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 नहीं। चुप साला भोसड़ी वाला। एक तऽ ससुराल आबै छै, फटलो चिटलो कपड़ा पहिनी भिखमंगा के तरी चली आबै छै। ई नहि कि एगो साला छै, ओकरो श्रद्धा छै, ओकरा लेल मिठाई लागि जिए या कपड़ा लागि जिए। नहि, साला फटलो अपनो चिप्पी मारलो कपड़ा पहिनी के चली आबै छै। साला यहाँ एगो साला छै, ओकरो लेल कपड़ा किनी के नहि आबै छै। गे जल्दी आ ना, उतना झमका के की होतो? जाना तऽ एगो कुत्ते के साथ छो ना। नहीं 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 नहीं, ई के करा रहो साले जी। भक साला भोसड़ी वाला, एके कोहनी मारबो कि नाक के बासा तोड़ी देबो। बाबूजी, देखै छो केना साले साहब मजाक करे छो? आय बताबो। की कहियन मेहमान, हम तऽ बोका के साथ साथ अनहर भी छियै। की करबो, सबके घर में ऐसने होवे छै। तोरा तऽ मिलाय के चले पड़तो ना। जीजा, हमरो बात सुन। हम अपनो बहिन के फेरूस खिला पिला के ओकरो शरीर पुरानो जेना बनेलो छियै। ओकरा एक रति भी स्क्रैच लागी गेलो ना, तोरो गर्दन काटी देबो। आ एक बात बतो, एकरा मट्टी में हला दिए की यहीं पर? बताबो साले साहब, मेहमान का घोरो में यही इज्जत रहे छो है। देखो, खाना काट दो, पानी फेंकी दिलको, ऊपर से मुंह हम कुल्ला काका दो, पानी फेंकी दिलको। मेहमान का घोरो में यही इज्जत रहे छो। हम ना रहो घोरो में, हम जाय छियो। रे, ये हमरा घर का मेहमान छिए, तो एकरा देह पर कुल्ला फेंकबा और हाथ धोबा। ए कुटुम रो चाहे कुत्ता, तो 2 फीट छोड़ी के नहीं बैठबा, 2 फीट छोड़ी के नहीं घर बनल छिए, वो भी 2 तल्ला। रे, तो भारी स्मार्ट नहीं बन। हमरा टट्टिए मरे घर छै ना, 4-5 गो चौकी जोड़ी का तब तोरा गरिएबो, समझला ना? बात तोड़ी का जो नहीं यहाँ से काम करना और लान पर जाके पाद। बाबा मेहमान, तहु कितना झाड़ भर पानी के लिए इतना टेंशन ले रहल छो? चलो, देखे नहीं छो कत्ते धूप छे, तुरंत सुखी थे। चलो वहां बैठो, बैठो वहां। यही 40 आदमी ससुराल रहितो हैं। हे गे, तो तैयार भेलो छे कि ना? ना भेलो छे रुक, हम जाय छिए। की साले साहब, तैयार होए में टाइम लगतो की? हैं? बताबो साले साहब, एत्ते धूप में जे खड़ा रखले छो, खीस नै भरे छो की? आवन छियै, इतना हड़वावे कथी छो? लगे छै यहाँ से लिया एसी रूम में सुतेबो की? प्रणाम बाबूजी, प्रणाम भैया। ओए जो, साला रोज रोज नाटक करे छे। ए फुलकुमरी, तोरो बाप भाई से ज्यादा हम मन तोरा प्यार करे छियो, कथी ल काने छो? चलो घर। जन्ना हमर टोच उन्ने टोरे छे, जाग उन्ने टोर क्यारी लगा। कहलियो साला स्कूल जल नहीं गेला, केतन जाबे गान मरबै छे। ए झाट पकड़ स्कूल जइए, 11 बजे तक का जाचो को सब्जी बेचवावे छो और कहे छो कोन ची 12 बजे स्कूल जो, 12 बजे कोन ची स्कूल मास्टर के हाथ से मार खा जइए। एगो सब्जी बिकावे छो तो खाल मिले छो, नहीं तो नून रोटी में आफत पड़िस्तियो। ए बाबू, सरकारी नौकरी बड़ा मेहनत से मिले छे ना। हाँ तो रहल दो, हम दिक्कत से पढ़े वाला लड़का नहीं छिए। जब गाड़ी में दम नहीं रहो ना तो गाड़ी ट्रेन नहीं ठेलो जाए छे। बाप मरे अनरिया में बेटा नाम पावर हो। जो जो सब्जी टोर, जब गधा के जूझी से तोरा किस्मत लिखे लो छो तो मैं बार करियो। हाँ तो बाबू, तो कोन अपनो किस्मत चमकाए बमकाए लो छो? तहु तो जिंदगी भर यही खेत में गाड़ घसे छो। गाड़ घिसे छिए बेटा, यही गाड़ घिसते घिसते तोरा तब बड़ो कर लो छियो। बच्चा जो तो पैदा होलो रहे ना, तो गाड़ी में छेदा नहीं रहो, डॉक्टर कन दौड़ी दौड़ी तोरा गाड़ी में छेदा कर लियो, आज तो हागे छे पादे छे। हाँ तो छोड़ी देतियो, न खैतिए न हगे जेतिए न तो तोरो बोली बात सुनतिए। ए चुप, जाक भिंडी टोर। हाँ तो जान छिए। की पुदीना भाई, देखे छिए दोनों बाप बेटा में अच्छा प्यार चले छो। ए झांट चले छे, आजकल का बाप बेटा में प्यार चले छे, खाली टकरार चले छे। सही कहलो पुदीना भाई, आजकल का लड़का सब न बिना जूजी के आग मुते छो। ए चचा तो चुप हो, अपनो तो एगो बच्चा भय नहीं रहल छो और दूसरा के ज्ञान पेली रहल छो। हमहूँ लड़चट्टे छियो जे आजकल का बच्चा सब मुंह लगा लेते। हमरा पते नहीं रहो कि आजकल का बच्चा 5G model का हुए छो। भिंडी तुरावे छो की? नहीं नहीं, बैगन तोड़ा रहलो छे। तो हुन पुदीना भाई, तोरो मजाक करे के आदत अभी तक नहीं गेलो छो। लंगूर का अंगूर कहे छो तो। फिरी धान लाए में बड़ा मन अइला गाना में गान सटबै जो साला घर दिखो, लिच्चर आदमी, छुल्लर आदमी, एक नंबर फकीर आदमी। और सब ठीक पुदीना भाई? भोसड़ी वाला भिंडी मारी देलकै। चला सब्जी मंडी। हाँ बताबो, सब्जी मंडी में तो दोगला सब लोग रहे छो, मारी के भगा देलको। अब कहियो सब्जी मंडी जाने नहीं छो। अब 1 किलो सत्तू खरीदबो, मौगी बोलबो सानी दे, निमक के साथ खइबो। अरे हो, चना के सत्तू कैसा छो? ए हो, तो चना लेबो तो सत्तू लेबो। तहू की मजाक करे छो, सत्तुए लेबो। देखी ले भैया, भोरे भोरे एक टाइम छे, कच कच नहीं करो। तो सत्तू लेबो तो 200 टका किलो पड़तो। 200 टका किलो? आधा किलो कै टका में दै छो भैया? हो भैया, तो साफे मूर्खा छो की हो। जब 200 टका किलो छे, आधा किलो के 100 टका भेलै ना, तो लेबो कितना ई बताबो। भैया खिसियाबै छो कथी ले? लेबो तो हम 5 किलो, बेचता तो वो एको पौआ तो। रे साला, बेचै छियै हम एको पौआ, तो लेबो कते? 50 ग्राम देन दा तब। रे साला, खाल खुदी नहा गेल पलो, लेबा नियन 10 गो बाना। भैया खिसियाबै छो कहनो, 1 पौआ देन दा। रे साला रुक दै छियो। रे साला पहले तो डिब्बा धर, सुबह सुबह तो चोरी करे लेलो छिया। हाँ पैसा ने कोड़ी बीच बाजार में तोरा दौड़ी। रे साला पहले तो डिब्बा धर, नहीं जैसे तू तो निकल यहाँ से, डिब्बा रख, निकल। ए हमरो सुगा, एगो चुम्मा दन। रोज कहे छे कोरिया हरा सब्जी खिलेबो, पनीर का सब्जी खिलेबो, आज आवल त कोरिया का ई झाड़ू घुसा के गणी मोर बना देबे। गे भतरा चिबोनी, तो ई गाड़ी दाग तो केकरा सुनार ला छगे? हमरा भतार त कमबै छे, तोरा भतार कमबै छौ की? नहीं कमाबै छे त की भाग लेगे भोसड़ी? तोरा भतार त 4 साल पहले जे साड़ी आनलको छे, वही पिन्हलो छे अभी तक। हमरा भतार देख रोज नया नया साड़ी आनी दै छे, रोज पिन्है छे, रोज झमकाबै छी। गे हरजैया, हमरे भतार पुरनके साड़ी दै छे ना, त हम एकरे में खुश रहै छियै। तोरा भतार ना किने छियो जे दिने दिन गेलियो कहीं भिंडी मांगला और मार को छाती में एक लाख घिची के छाती के बत्ती के तोड़ी का। गे भोसड़ी, हमरा बारे में बोलना बोलना, हमरा भतार के बारे में बोलबे ना तो लोल पचका देबू, राग पकड़ी फाड़ी देबू। देखन चाह केना आन बसरी के खचरी गरियार ला छपा सुनी का की बोला तो मारि दियो ओकरा जाका। जो ना पहले फरिया ना, जे होते बाद हम थाना पुलिस में देखी लेबे। चल कोन भतार ऑर्डर या फरिया ले। रुक ना के खचरी आबिर ले छै, मोटका दे देखाबा जे की गा। रुक, ए नीचा करो टांग हो। या खचरी या, यार ना, या ना, या ना। गए भोसड़ी, हमरा कनिया के छोड़ ना, गए भोसड़ी। हौ बाबू देखो ई की कर रहलो छो, अपने मार कर रहलो छो इसनी। ए छोड़ छोड़, ए छोड़, ए छोड़ छोड़, ए छोड़। यहाँ दोनों औरत लड़ी रहलो छो, ई भोसड़ी वाला खाली ऊपर नीचा ताकै छो। की बोलना? नीचा पर ताकै छी, ई दोनों के झगड़ा छोड़े छोड़े हमरा आर के गुल्ली फूटी गेलै। अभी तोरा गुल्ली छिटकेल छियो, अभी हमरा भतार नहीं कियो ना, तोरा छाती के बाती छटका दियो। तो मौगी छलन इसी कारण छोड़ी देलियो, तो अपना भतार के दम चोद बेच। दाम के बात करे छे, दाम तो कुटी कुटी के भरलो छे, जा हाँ।